लीडर टीवी जे प्रोग्राम इंटरव्यू में आवां जो मेज़बान डॉक्टर अयूब शेख ऐं मूंसां गॾु आहे सिंध जे नौजवाननि जी तारीख़ जो हिकिड़ो जलावतन, हिकिड़ो क़ैदी, हिकिड़ो परदेसी, हिकिड़ो क़ौमपरस्त आहे। पोइ असां गुज़िरियल उन सां प्रोग्राम कया, पोइ अलाए किथां किथां राह रुलंदो, वक़्तु मटींदो, मुल्क भेटींदो। नेठि काबुल में उनखे चयूं त भला जी तो अल ज़ुल्फ़कार में कमु नथो करीं त पोइ बल्गारिया हलो। उते पोइ बल्गारिया सोवियत यूनियन जा उते कुझु माण्हू हुआ जेके पाकिस्तानी ऐं सोवियतनि सां उन्हनि जो तालुक़ु हो। पोइ उन्हनि जे मार्फत हू पहुतो वञी बल्गारिया जी सोफिया यूनिवर्सिटी पहुतो ऐं पोइ सोफिया यूनिवर्सिटी उते कई साल रहियो। जनाब कादिर बख़्श जतोई, अलमारूफ़ कादिर जतोई साहब, अस्सलाम वालेकुम। वॾी महिरबानी। हाणे तव्हां सोफिया पहुची विया जी। हाणे उते तव्हां पढ़ाईअ जे ख़्याल सां वियो? सोफिया एग्ज़ैक्टली ईअं ई हुयो। अल ज़ुल्फ़कार सां जॾहिं उहो पंहिंजो असांजो न ठही सघियो, न हली सघियो या कीअं उहो, त पोइ मां हिकिड़ी खिल वारी ॻाल्हि थो पुछां तव्हां खां। हा हैदर शाह जो नियापो त न आयो न जेको अचिणो हो? न, उहो त साईं शाह मोहम्मद शाह जो ओ आहिनि, सारी शाह हा, मोहम्मद न शाह उहो कोन आयो। उहो न आयो, उहो अॼु ॾींहं ताईं कोन अॼु ॾींहं ताईं उहो अॼु ॾींहं ताईं न आयो। सो बहरहाल मतिलबु त पोइ इहो थियो त जेको आहे सो उते स्कॉलरशिप्स मिलंदियूं हुयूं सोवियत यूनियन जी जेके बि कंट्रीज़। न पर हाणे तव्हां सोफिया पहुता। हा, सोफिया केरु आयो? सोफिया वियासीं असां जेको आहे सो ॿ ॼणा, हिकिड़ो हसन नासिर, कामरेड एज़ाज़ नज़ीर जो पुटु, ऐं मां। पर उते हिकु अधु ॿिया दोस्त अॻ में हुया। हिकिड़ो अजमल खटक जो पुटु हुयो, एमल, ऐं ॿियो हिकिड़ो कामरेड ज़फ़र हुयो, उहो हुयो। कामरेड जेको आहे पंहिंजो पीर हुयो हिकिड़ो, उहो हुयो। ऐं 5-6 ईअं हुया जेके आहिनि से न पंहिंजो उते। ऐं असां वियासीं। पोइ असां खां वरी ॿ टे पोइ बि आया। उन्हनि में जावेद भुट्टो हुयो। न, जावेद भुट्टो त कराची मां आयो हूंदो न, या काबुल मां? हा, कराची मां, पर आयो उन ई साॻे इंस्टीट्यूट में। साॻे इंस्टीट्यूट? हा, अकेडमी ऑफ सोशल साइंसिस एंड सोशल मैनेजमेंट उनजो नालो हुयो। ऐं उहो दरअसल हुई पार्टी स्कूल हुयो, बल्गारियन कम्युनिस्ट पार्टी जो पार्टी स्कूल हुयो, जिते उन्हनि जा कैडर्स तयारु थींदा हुया। ऐं असांखे बि ज़ाहिर आहे त सूट करे पियो। असां पॉलिटिकल हुयासीं ऐं असां में लेफ्टिस्ट लाड़ा बि हुया, त उनजे करे असां जेको आहे उनखे प्रेफर कयोसीं। सो उते पोइ 2 क़िस्मनि जा हूंदा हुया शागिर्द। हिकिड़ा हूंदा हुया स्टूडेंट, सॾींदा उनखे, उहे 5.5 सालनि जो कोर्स कंदा हुया, 5.5 साल, उन्हनि खे पोइ डिप्लोमा ॾींदा हुया। ॿिया हूंदा हुया कोर्सिस्ट मीन्स हिकिड़े साल जे लाइ उहे ईंदा हुया ऐं अंग्रेज़ी में उन्हनि खे, ऐं उहे पोइ दुनिया जे हर जेके बि कम्युनिस्ट पार्टियूं प्लस पंहिंजो नेशनल लिबरेशन मूवमेंट सां जिन जो तालुक़ु हूंदो हुयो पार्टियुनि सां, सारी दुनिया जूं, जेको लैटिन अमेरिका खां वठी आज़ादी पसंदि ऐं कम्युनिस्ट जेको आहे न तहरीकूं, उन्हनि जा माण्हू हूंदा हुया। सो ॿिया हूंदा हुया कोर्सिस्ट, जेको जीअं मूं चयो हिकिड़े साल जे लाइ उहे अचे कोर्स कंदा हुया ऐं उहो पोइ अंग्रेज़ी ज़ुबान में कंदा हुया। पर असां स्टूडेंट साइड ते वियासीं, 5.5 सालनि जो जेको आहे कोर्स कयोसीं। कहिड़ो कोर्स कयो आहे? उते पढ़ाईंदा, उते 6 सब्जेक्ट्स हुया। हिकिड़ो साइंटिफिक कम्युनिज़म, पॉलिटिकल इकोनॉमी हूंदो हुयो, ऐं फिलोसॉफी हूंदो हुयो, इंटरनेशनल वर्किंग क्लास मूवमेंट जो हूंदो हुयो, साइंटिफिक कम्युनिज़म हूंदो हुयो, ऐं पार्टी कंस्ट्रक्शन हिकिड़ो सब्जेक्ट हूंदो हुयो। सो 6 सब्जेक्ट ईअं जेके आहिनि से न पंहिंजो हूंदा हुया। ऐं उन में मुंहिंजो जेको मूं खयो उहो पॉलिटिकल इकोनॉमी हुयो। हुते ॿोली कहिड़ी था ॻाल्हाइनि? बल्गारियन? बल्गारियन। उहा त सिखी? हा साईं, उहा सिखणी पवंदी। उहो स्टूडेंट जेको बि अचे उनखे हिकिड़ो साल जेको आहे बल्गारियन ॿोली साल में सिखी वियो? साल में साईं सिखी वियासीं। साल में अचेव थी? हा, बल्गारियन मूंखे ईंदी आहे। हा, बल्गारियन ईंदी आहे मूंखे। बल्गारियन न सिर्फ़ु मूंखे ईंदी आहे ॻाल्हाइणु,
बल्कि बल्गारियन में मां लिखी बि सघां थो ऐं पढ़ी बि सघां थो। अच्छा। हा यस। ऐं हू इंटायरली पंहिंजो रोमन अल्फ़ाबेट न आहे, हू किरिल मेथोदी जो अल्फ़ाबेट आहे जेको रशियन्स जो बि आहे न, रशियन ऐं बल्गारियन साॻियो पोइ अल्फ़ाबेट त मतिलबु रूसी माण्हुनि सां ॻाल्हाए सघो था? आहे। रूसी माण्हू ज़ुबान ॾिसो न, ज़ुबान त मुख़्तलिफ़ आहे न, न पर केतिरी मुख़्तलिफ़, घणी थोरी? एतिरी घणी न आहे। अच्छा। मतिलबु त रूसी जेकॾहिं ॻाल्हाईंदा त अंदाज़ो थी वेंदो त छा ते पिया ॻाल्हाइनि न, पर बल्गारियन परफेक्ट मतिलबु त हलो पोइ तव्हां हाणे पढ़णु वेठो? पढ़णु वेठासीं ऐं असां पढ़ियासीं। सो हर साल 3, 4, 5 जेको आहे इम्तिहान। सो 88 में दरअसल मुंहिंजी तालीम मुकमिल थी वई। 88 में इन में वियासीं, 83 में मां वियोसि। सो 88 में ख़तमु थी वई। इहा मास्टर्स आहे? मास्टर्स ई, हा, इन जो मास्टर्स हुयो। उन खां पोइ मसइलो इहो थियो त जेको आहे मां वापसि अचे कोन पियो सघां हेॾे पाकिस्तान में। असां केस हुयो न इहो जेको आहे पंहिंजो, ऐं सज़ा हुई उन में। हैदर शाह त वियो हलियो? हैदर शाह त जेल में हुयो। वियो हलियो, बाक़ी बचा तव्हां वरी आयो बल्गारिया? मां बल्गारिया में पास बि कयव, हाणे काॾे वञा? हा, त हाणे मतिलबु त पास कई, त हाणे जेके बि उमूमन थींदो इहो त जेके बि पास कंदा हुआ स्टूडेंट्स, उहे पंहिंजे हर को पंहिंजे वतन वापसि हलियो वेंदो हुयो। सो मां वञी कोन पियो सघां। सो पोइ मां वरी उनखे थोरो कंटिन्यू करण जे लाइ त पाकिस्तान जे अंदरि शायदि का अहिड़ी तब्दीली अचे जो मां वापसि वञी सघां, उन जे करे मां पोइ PhD करणु शुरू कई इकनॉमिक्स में। PhD कराईंदा हुआ 3 साल। सो मां 2 सालनि ताईं तक़रीबन 1990 जे मार्च ताईं जेको आहे स्टूडेंट हुयुसि उते, पंहिंजो PhD जो स्टूडेंट PhD कई पई। वरी तव्हां MPhil कई? साईं MPhil न हुई, इन पंहिंजो मास्टर्स खां पोइ 3 साल जेको आहे PhD जेके न कराईंदा। PhD थी? न साईं, अध में रहिजी वई न उहा। छो भला? असल में ही उहो दौरु हुयो जो 88 खां पोइ गोरबाचोव जे अचण खां पोइ उते पेरोस्त्रोइका इहे जेके शुरू ग्लासनोस्ट त इहो सिर्फ़ु रूस में न पर सभिनी सोशलिस्ट मुल्कनि में। त उते बल्गारियन कम्युनिस्ट पार्टी बि जंहिंजी तव्हांजो तॾहिं सदर बल्गारिया मुल्क में बल्गारिया में तोदोर जीवकोफ कामरेड तोदोर जीवकोफ हुयो। ईअं सम्झो त 50s खां वठी जेको आहे हलंदो पियो अचे। सिर्फ़ु हा, प्रेसिडेंट उहो जेको आहे पंहिंजो उन पंहिंजो पार्टी जो लीडर बि हुयो कंहिं ज़माने में। उन ज़माने में जॾहिं पार्टी वटि इक़्तिदार कोन हुयो, सो उन जे क़यादत में पार्टी जेका इक़्तिदार वरितो। हिन गोरिला जदोजहद में बि इवन हुयो, पंहिंजो हिटलर जी फ़ौजूं ऐं हिननि जे ख़िलाफ़ु विढ़। सो उहो प्रेसिडेंट हुयो उहो आख़िर ताईं। पर 89 में हुकूमत तब्दील थी वई बल्गारिया में। हुकूमत जेके तब्दीलियूं आहिनि इहे सोवियत यूनियन जी तबाही सां गॾु आयूं आहिनि? गॾु अचनि पियूं न, इहे पैरेलल पियूं अचनि। सोवियत यूनियन में अचनि पियूं, हेॾां हंगरी में अचनि पियूं, चेक में अचनि पियूं, पोलैंड में अचनि पियूं, बल्गारिया में। इहा सॼी कैंप हुई न, वारसा पैक्ट कंट्रीज़ हुया न इहे। ॿियो ख़ुदि सेंट्रल हुन में लंडन में बि, हुन में यूरोप में हा इहो सभु हलियो पियो। हा, सेंट्रल यूरोप में मुंहिंजे ख़्याल में कोन पियो हलियो। सेंट्रल यूरोप त कैपिटल सिस्टम सां जुड़ियल हुयो न। हा, पर हिन सां हेॾे पासे खां हा, ही पंहिंजो सोशलिस्ट जेको ब्लॉक हुयो, वेस्टर्न साइड आहे। ईस्टर्न साइड आहे। वेस्टर्न साइड त हू कैपिटलिज़म जिते हुयो। ऐं सेंट्रल यूरोप तव्हां मतिलबु हिकिड़े हवाले सां जर्मनी खे चई सघो था न। जर्मनी आहे, माना फ्रांस, जर्मनी, हा, इहे मतिलबु जर्मनी ख़ुदि डिवाइडेड हुयो न उन वक़्तु। ईस्ट ऐं वेस्ट जर्मनी हुयो न। बोन ऐं बर्लिन, हुननि जो बोन में कैपिटल हुयो, बर्लिन में जेको आहे ईस्ट वारनि जो हुयो। सो इहे तब्दीलियूं त उन खां पोइ हुननि जो सिस्टम हुयो इहो त ही पंहिंजो जेको आहे न कंहिंखे असाइलम न ॾींदा हुआ पहिरियों त गवर्नमेंट। ऐं ॿियो त उते को कमु ॿाहिरियों सिटीज़न कमु नथो करे सघे, उते वर्क परमिट उन्हनि खे न ॾींदा हुया। जीअं ॿाहिरिनि हिननि में वेस्टर्न कंट्रीज़ में आहे न, त उते तव्हांखे जेको आहे पॉलिटिकल असाइलम बि ॾियनि था, उते तव्हांखे वर्क परमिट बि ॾियनि था। त हाणे हिते इहो न बचो
त मूं वटि हुई पंहिंजो स्कॉलरशिप बल्गारियन गवर्नमेंट ॾींदी हुई, जेका गवर्नमेंट तब्दील थी वई। कामरेडनि जी कम्यूनिस्ट पार्टी जी हुकूमत जेका आई उहा तब्दील, ऐं उन जे आपोज़िट में जेका कैपिटलिज़म जी नुमाइंदा जमायत बहरहाल उन्हनि जा आपोनेंट अची विया। आपोनेंट अची विया। उन्हनि जेको आहे स्कॉलरशिप ऐं अहिड़े क़िस्म जा उहे एक्ट जेके कम्यूनिस्ट पार्टी पॉलिसी जे तौर ते कम्यूनिस्ट तंज़ीमुनि सां उन्हनि सां जेको आहे हिकिड़ो रवा सलूक रखंदी। बचत स्कीम शुरू कयूं। जी साईं, बचत स्कीम शुरू कयूं। बचत स्कीम शुरू कयूं ऐं चयूं त बाबा हाणे जेको हर को जेको जितां आहे सो वञी जेको आहे उन मुल्क में थिए वञे। सो पोइ मूं वटि उहो कोन हुयो पंहिंजो अहिड़ो पंहिंजो इहो ॿियो तरीक़ो, त स्वीडन हलियो वियुसि। उते पंहिंजो जेको आहे पॉलिटिकल। स्वीडन छो चूंडी अथव? यार इहो बि ॾाढो इतफ़ाक़ थियो। इंग्लैंड वारनि मूंखे कोन ॾिनो पंहिंजो। बेनज़ीर साहिबु आई न इक़्तिदार में 88 में, त बेनज़ीर साहिबु पहिरियनि ऐलाननि मां हिकिड़ो ऐलान इहो कयो हो त ॿाहिरि जेके बि आहिनि पॉलिटिकल असाइलम या पॉलिटिकल उन ते पाकिस्तानी, उन्हनि खे पासपोर्ट ॾिनो वञे। एम्बेसीज़ जेके आहिनि, त मूं वटि पासपोर्ट कोन हुयो। मूं वटि पासपोर्ट, मां हितां अफ़गानी पासपोर्ट ते वियो हुयुसि जंहिंमें मदद अली लिखियलु हुयो न। सो मदद अली जे नाले ते मां वियुसि ऐं उहो मदद अली वारो पासपोर्ट हुयो। सो बेनज़ीर साहिबु आहे जॾहिं कयो इहो ऐलान, त पोइ मां जेको आहे वियुसि सोवियत पंहिंजो पाकिस्तान एम्बेसी। पाकिस्तान एम्बेसी इतफ़ाक़ सां उते पाकिस्तान एम्बेसी बि कान हुई उते सोफिया में, रोमानिया में हुई, बुखारेस्ट में जेका लुक आफ्टर कंदी हुई बल्गारिया जे मामलनि खे जेको आहे पाकिस्तान जे हवाले सां। सो उतां पोइ मूं वञी पासपोर्ट वरितो। उते वियुसि त जेको आहे उन्हनि पासपोर्ट ॾेई छॾियो। एम्बेसेडर हुयो हिकिड़ो, को फैसलाबाद जो शेख साहिबु हुयो, अलाए छा नालो हुयुसि। सो ख़ैर बहरहाल ॾाढी उन सुठी रिस्पेक्ट बि कई, मानी वानी बि खाराई। तव्हां स्वीडन पहुतव? हा। स्वीडन छो चूंडियो अथव? साईं उहो ई थो ॿुधायां न तव्हांखे, त हिननि बर्तानिया वारनि जेको आहे सो वीज़ा कोन ॾिनी। हिन पासपोर्ट ते जेको आहे पाण मूं वटि त हिन जी बि कान हुई पंहिंजो न, स्वीडन जी बि वीज़ा कान आई। ऐं इतफ़ाक़ सां इहा ॻाल्हि हुई त असां जंहिं अफ़गान पासपोर्ट ते विया हुआसीं, त सोवियत यूनियन समेत जेके बि सोशलिस्ट मुल्क हूंदा हुआ, उन्हनि में ॿाहिरां जेके माण्हू ईंदा हुआ न, कामरेड जेके बिरादर पार्टियुनि जा मुल्कनि जा, उन्हनि खे पासपोर्ट ते ठपो हणी वीज़ा कोन ॾींदा हुआ। उन्हनि खे हिकिड़ी अलहदा पर्चीअ ते हीअं पर्चो धार हीअं पासपोर्ट में रखी, जीअं ईरानी ॾियनि था। ईरानी हाणे शायदि उहो ई था ॾियनि न। त उहो जेको आहे मां वियुसि जॾहिं पंहिंजो रोमानिया, त उहो मूं वटि हुयो। पर पाकिस्तानी पासपोर्ट जॾहिं मां वठी आयुसि त उहो कोन हुयो मूं वटि। सो हाणे उहो कोन्हे त जेकॾहिं मां इन मां सोफिया मां ॿाहिरि अचां थो, बल्गारिया खां ॿाहिरि अचां थो, त का मोहरत हुजे न त मां एंटर कॾहिं थियो आहियां कंहिं हिन मुल्क में न। सो ख़ैर मां एयरपोर्ट ते वियुसि। मूंखे दोस्त हुयो उते, निरंजन ई हुयो। उहो निरंजन रहंदो हुओ उन वक़्तु जेको आहे सो फिनलैंड खां अची रहियो स्वीडन। हुन चयो त यार तूं स्वीडन हलियो आहे। सो टिकेट जेको आहे सो पंहिंजो दोस्तनि कुझु कई, जेका आहे टिकेट मूंखे वठी आई जेको आहे न। मां एयरपोर्ट ते वञी पहुतुसि। हाणे एयरपोर्ट ते बल्गारियन जहाज़ हुयो, बल्गारियन एयरलाइन जो, ऐं उहो वञिणो हुयो स्वीडन। सो मूं वटि हुन न का वीज़ा आहे उन ते, न को उहो कागज़ आहे जेको कागज़ हू रखी ॾींदा हुया न, त वापसीअ में वरी उहो कागज़ पाण वटि रखंदा। पर्ची थींदी आहे, पर्ची थींदी आहे, उहा हुई कान। सो हुन माईअ जॾहिं ॾिठो त वीज़ा जे बजाए हू अड़िजी वई हुन ते, त पर्ची तूं आयो कॾहिं आई हिते स्वीडन में न। सो मूं वटि इहा पर्ची हुई, पर मूं वटि गुम थी वई आहे। चई पोइ हाणे गुम थी, हिन जो पोइ शायदि ॿाहिरि आहे तो वटि। इतफ़ाक़ सां जंहिं अकेडमी में असीं पढ़ंदा हुआसीं, सो उते असांजा जेके दोस्त हुआ उहे पंहिंजो पुराणा दौर जा उहे हुआ, कामरेड हुआ। सो मूं चयो त फलाणे खां तव्हां पुछो जेको आहे न हिकिड़ो पेतकोफ नालो हुयुसि। उन खे जेको आहे हिननि फ़ोन करे उन खां कई, ऐं हू पार्टी जो जेको आहे सो आम माण्हू हुयो। ऐं सो ख़ैर उन जे चवण ते मतिलबु त हिननि जेको आहे न चयो हा ठीकु आहे। पोइ वीज़ा ॾिठो ई कान हिननि। सो हाणे बल्गारिया मां हितां जॾहिं मां स्वीडन में पहुतुसि, त उते जेको आहे सो पंहिंजो जेसि ताईं स्वीडन पंहिंजो स्वीडन जे एयरपोर्ट ते बल्गारियन जहाज़ बीठो आहे,
एसि ताईं मां इमिग्रेशन खां ॿाहिरि निकिरी अचां कोन पियो जेको आहे न त पंहिंजो पासपोर्ट चेक कराइनि, छाकाणि त जेकॾहिं वीज़ा मूं वटि न आहे त कई वरी मोटाए साॻे मोकिलींदा। जहाज़ में मूंखे मोटाए मोकिलींदा न। सो जहाज़ उॾियो, पोइ वरी मां इमिग्रेशन ते हलियो वियुसि। सो उन्हनि चयो वीज़ा आहे ई कोन, मां आहियां ई जेको आहे पंहिंजो बग़ैर यतीमुल मसाकीन। यतीम वल मसाकीन। सो पोइ उन्हनि जेको आहे सो कयो। पोइ वरी उनखां पोइ अप्लाए कयो। उन में अप्लाए करण में उहो त पोइ किसो ॿुधायो तव्हांखे त बेनज़ीर साहिबु आहे इहो। सो उन काफ़ी हेल्प कई मुंहिंजे हिन में पंहिंजो पासपोर्ट वठण में या वीज़ा शीज़ा में। पोइ उते वरी बल्गारिया में इहो रहणु शुरू कयो। पोइ स्वीडन में रहियो? हा, स्वीडन में। पोइ स्वीडन में उते छा कयव? यार उते असल में मूं वटि उहो जेको डिप्लोमा हुयो न, भला न छॾियो, स्वीडन पोइ था हलो। हा धार चैप्टर। हा मूंखे हीअ ॿुधायो त तव्हां सिंध यूनिवर्सिटी में पढ़ियो, जी काबुल में बि कुझु इदारा ॾिठा हूंदव? जी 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 ठीकु आहे, या दमिश्क में जिते बि रहिया हुजो। जी ऐं हीअ बि तव्हां ॾिठी सोफिया यूनिवर्सिटी। जी सिंध यूनिवर्सिटी ऐं सोफिया यूनिवर्सिटी में फ़र्क़ु ॿुधायो। फ़र्क़ु ॾिसो न, हिकिड़ो क्लास जो फ़र्क़ु त हुयो न। क्लास जी पॉलिटिक्स जेका हुई या क्लास जो जेको इक़्तिदारु हुयो, बल्गारिया में उन वक़्तु कम्युनिस्ट पार्टी जो रूल हुयो। उते जेको आहे पंहिंजो प्राइवेट प्रॉपर्टी जो वजूद कोन हुयो। हर शइ सरकारी हुई। ऐं उन हवाले सां मतिलबु त तालीम जो जेको आहे, तालीम सभिनी जे लाइ लाज़मी हुई। ऐं तालीम इंटर ताईं लाज़मी हुई ऐं मुफ़्त हुई। उन खां पोइ इंटर खां पोइ बि जेकॾहिं को पढ़णु चाहे उनखे जेको आहे स्टिपेंडिया वग़ैरह इहा मिलंदी हुई। सो पहिरियों फ़र्क़ु त इहो हुयो त इकोनॉमिकली हुतां जो बल्गारिया जो जेको स्टूडेंट हुयो उनखे जेका आहे माली तंगी या हुनजी ज़रूरत न हुई जेका हिते सिंध में आहे। ऐं ॿियो त बल्गारिया हिकिड़ो तक़रीबन वन नेशन कंट्री हुयो जंहिंमें क़ौमी तज़ाद एॾो मतिलबु त हू कोन हुयो, क़ौमुनि जो तज़ाद क़ौमी मसइलो कोन हुयो। त उन करे जेको आहे सो जेके पॉलिसीज़ आहिनि पाकिस्तान सतह ते बि, हिते जेके पंजाब में हिकिड़ी पॉलिसी आहे, सिंध में हिकिड़ी आहे, हिकिड़ो त उन्हनि जो हिकिड़ो जेको आहे सो टकराउ हुयो। ॿियो सिंध जे अंदरि पंहिंजो तालीम प्राइवेट बुनियादनि ते हुई ऐं हर को त हिते स्टूडेंट या हर को ॿार त तालीम में वञी कोन थो सघे न। ऐं टियों त जेको आहे पंहिंजो तालीम खां पोइ कजे छा, नौकरियुनि जो जेको आहे न। हाणे बल्गारिया में मिसलन बल्गारिया में इहो हुयो त तव्हां तालीम मुकमिल कयो, तालीम मुकमिल भली न बि कयो, पर इंटर जेकॾहिं तव्हां पास कयो था, इंटर पास करण खां पोइ तव्हां जेकॾहिं चाहियो, यानी इंटर पास करणु ही उहा उमिरि आहे जेका 18 साल थी वञे। 18 साल यूरोप में सम्झंदा आहिनि त माण्हू मैच्योर थियो आहे, यंग थियो आहे, मैच्योर थियो आहे। त उन में उहा यानी नौकिरी गवर्नमेंट जो सरे दर्द हुयो, माना को बि माण्हू बग़ैर जॉब जे नथो रही सघे। त हिते पहिरीं सोशल सिक्योरिटी आहे। सोशल सिक्योरिटी आहे न। त पहिरीं त तव्हांखे गारंटी उते आहे त तव्हां तालीम तव्हांखे मिलंदी, उनखां पोइ जॉब तव्हांखे मिलंदो। हिते उहा न ई न। हिते उहा वॾे में वॾो फ़र्क़ु त इहो हुयो न, क्लास जो जेको आहे फ़र्क़ु। तालीम कीअं हुई? तालीम फस्ट क्लास हुई, तमामु फस्ट क्लास। असां वटि न हुई। असां वटि न हुई। असां वटि घणो फ़र्क़ु आहे स्टैंडर्ड में? यार ॾिसो, हिकिड़ो मतिलबु त तव्हां असां हिकिड़ो बहस माना जेकॾहिं स्केल 10 हुजे, हा, सोफिया खे घणो नंबर ॾींदव? सोफिया खे 9 ॾींदुसि। वाह। हा, 9 ॾींदुसि। ऐं यूनिवर्सिटी ऑफ सिंध खे? यूनिवर्सिटी ऑफ सिंध खे मादर इल्मी असां जंहिं वक़्त में हुयासीं 5, 5.5 अधु माना। हा हा। सो इहो मतिलबु हुयो। चवनि था त हाणे त तव्हांजो बि अधु थी वई आहे। जी साईं। हा हा। हाणे त आहे ई कान। हाणे यार तव्हां बिलीव कंदव, मतिलबु त मां नालो कोन खणंदुसि, प्रोफेसर सतह जा माण्हू ग़लति सिंधी था लिखनि। छो न अंग्रेज़ी जा त न आहे। नाला खणो। हा,
छो नथा नाला खणो? नाला साईं कहिड़ा आहियो नथा तव्हां? उहो जेको आहे न उहो फर्म फ़रासत आहे उन जा माण्हू थी आहियो। न फर्म फरासत जा कोन थिया आहियूं, मतिलबु त शायदि वक़्तु अचे, वक़्तु ईंदो। अञा उहो जेको आहे मल पिया विढ़नि भॼण, सो हिकिड़े हिन घुमायसि जेको आहे न हमराह खे खणी ईअं घुमाइणु शुरू कयईं। सो ॿियो ॿाहिरां थो चएसि त जाठो हणीसि, हा हिते पेरु खोपे थो जाठो हण। मज़ाक थो कयां। हा मां सम्झां थो। असां पेर खोपंदे त जाठो हणंदासीं, पर फ़िलहालु पाण इहो हिते पूरो था कयूं। हाणे तव्हां खां मां स्वीडन ते पुछणु चाहींदुसि। ठीकु ठीकु आहे। नाज़रीन, ही हुआ जनाब कादिर बख़्श जतोई उर्फ़ कादिर जतोई। ऐं हिकिड़ी ॻाल्हि त सफ़ा सवली करे छॾे त असांजे शहर मुल्क वतन क़ौम सूबे खां ॿाहिरि जाॾे बि वियो उते उनखे चङायूं वधीक नज़र आयूं, पढ़ाई वधीक नज़र आई। हाणे त चए थो त जेका पाण छॾे वियो यूनिवर्सिटी उन खां बि अधो अधु कमु थी वियो आहे पूरो। सो पाण वरी साईं सां ॻाल्हाईंदासीं। लीडर टीवी खे सब्सक्राइब कयो, पंहिंजे दोस्तनि खे ॿुधायो ऐं बार बार लीडर टीवी जे सीरियस प्रोग्रामनि खे ॾिसो। आओ हिन लीडर टीवी जे कारकुन तौरु तव्हांखे नथो ॿुधायां, पर सिंध में हिकु बि अहिड़ो चैनल कोन्हे जेको सिंध जे तारीख़ खे ईअं सहेड़े, जेको एतिरो सीरियस कमु कंदो हुजे। असां तव्हांखां पैसा नथा वठूं, सिर्फ़ु तव्हांखे ई था चऊं त असांजे चैनल खे सब्सक्राइब बि कयो ऐं पंहिंजे दोस्तनि वटि बि इन खे मुतारिफ़ ऐं वाक़ुफ़ु करायो। वॾी महिरबानी।